हाय दोस्तों, नमस्कार, प्रणाम। तो कैसे वाली रहुआ सब? उम्मीद करता नहीं कि अच्छा होगा आप सब। तो आपके बहुत बहुत स्वागत है रविंदर दीवाना ऑफिशियल चैनल में। तो आप सबके बीच में हमारा और रागिनी विश्वकर्मा जी के बहुत सुंदर सुंदर गीत आई रहल ह, आप लोग सुनले होखियन। तो ओकरा बाद कुछ अलग अंदाज में और ये गाना के जरूर सुनल जाइए एक बार। गौले बानी हम और रागिनी विश्वकर्मा और सखी म्यूजिक देसी चैनल से ही चढ़ल बा गीत और एक वीडियो हमार टीम कर चुकल बा। हवा फूलौले बारू जैसे फूल गेना, काहे खातिर उठल बारू हमसे मोरी मैना। तनी तनी बतिया पे हो जालू गरम। कल या परसों एक डांस वीडियो जाई। फिलहाल में तो MP3 गाना छूट चुकल बा। तो आप लोग एक बार ये गाना के पूरा सुनल जा और छोटा सा ट्रेलर हम दिखावे चाहता नहीं डांस वीडियो के जो हमारा ग्रुप कइले बा। ओकरा बाद ये फाइनल वीडियो फुल वीडियो आपके सखी म्यूजिक देसी चैनल से रिलीज होगी और एक डिस्क्रिप्शन में हम लिंक डालत बानी। एक नंबर पे आप लोग ढेर सारा प्यार दुलार दी जा। बताइए कमेंट करके कि गाना कैसा लगल आप सबके और कोशिश कर जाइए कि कौना पैटर्न के गाना आप लोगों के ज्यादा पसंद आवेला। तो वो प्रकार से हमने हमेशा आपके बीचे में वही प्रकार के गाना भेजल जाई। तो ये वीडियो के पूरा देखल जाई इस चैनल पे जाके और जो गलती होगी ओकरा खातिर हाथ जोड़ के क्षमा चाहता नहीं।